रउआ ना कहनी हां अभियंता भैया कि कुंवर जी अस्थिर रही हमन के खाता नहीं जा चलत तारू अभी लाइन में बानी हां यहाँ के नंबर आइल तो 500 मिले लगल तो कहतर कि तारा दोनों जना के बेरे जिलेबी बन रहे हां हमरा बेरे रसगुल्ला बनल बा अच्छा हमन का हो गइल न अब की रउआ खड़ा हो कब न तो रसगुल्ला से ना लगी बुझाई कि खाए गइल बनिया पतल बिगाड़ रहल बुझाई कि पतल बिगाड़ रहल बा अब एकदम जग एंडिंग कर चलता ते खाली गाओ हम तोरी प्यार बहुत टूटा सजा देलू सुन भैया कि तोहर दिल हा कि चार कर वही लगा तोहर दिल हा चार कर वही लगा जूली के ना जाए के खोजत रहल ते के सिखलो जब ओने पाइल न चली हा रिमझिम ना आई रहली हा अनु बाबा आई रहती त इहो नचती त जूली के बुझे के रहल कि गौनई पार्टी की हन नहीं के अपना घर ही बा जाय दो कलाकार के मतलब ये है तब पायल का जोड़ा 1 मिनट रह गई बा कब न मुस्कुरालू छोड़ मारू जालू ग्राम रखना उदय नारायण सिंह भैया के परिवार से हमरा गोरख भैया 500 रुपया पुरस्कार हमरा के पूरा मंडली के देके गई पूरा परिवार के जय जयकार कैली गणेश भैया बानी वसुधर फिर पुरस्कार दिलबे नारायण जी बना के रख तोहर दिल हा कि चार्जर कहीं लगा रवि नारायण बाबा हमरा टिंकू केसरी भैया नारायणपुर हजारों रुपया पुरस्कार तू हा फिर हमरा पंकज वसुधर भैया के नाम पर पुरस्कार भैया के अपना लेकिन रिमझिम कहीं है अरे प्रेम सब बोलो अरे प्रेम हजारों रुपया पुरस्कार भैया हम हो गए ताल काटला के बाद चाय चाय
मंडलियों के हरे राम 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 हरे हरे। घूम जाई हरे कृष्ण हजार हो गई हजारों हजार रुपया पुरस्कार भैया देके गए भैया के पलगे कहले हेलो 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 हाँ शुभम भाई